अबे देख के नहीं चलता? भाईजान, गलती तुम्हारी है। हाँ, मैं तो सीधे रास्ते जा रहा था। तो क्या आंखें बंद करके चल रहा था जो टकरा गया? चल रपट जा। भाईजान, आप मुझे जानते नहीं हो। चल मान लिया, मैं तुझे नहीं जानता। चल रपट ले अब। मैं भी तुम्हें नहीं जानता। हाँ, बस। अगर जानता तो क्या कर लेता, बता तू। अभी बताऊं तुझे। हैं? लड़ाई, लड़ाई बंद करो, हम कह रहे हैं बंद करो, जल्दी हटो तेल लगाए के। देखो कैसा आदमी है, एक तो मुझसे टकरा गया और ऊपर से लड़ रहा है। अब देखूंगा, अब देखूंगा तुझे, अब नहीं छोड़ूंगा। अब मेरा साथी आ गया है। हाँ। अच्छा, अपने साथी के सामने शेर बन रहा है, शेर। अच्छा, अच्छा, तूने मुझे मारा, ठीक है, ठीक है, यहाँ तक तो ठीक है, कोई बात नहीं है। मेरे साथी को मार के दिखा, तब बताऊंगा तुझे। हाँ, हम भी तो देखें तू कितना बड़ा मर्द है, मार के दिखा मेरे साथी को। ये बात है, ले तो। अब बोल। अब बोल, अब बोल। पिटाई करना भी कुछ है? हाँ, पिटाई तो कोई भी कर देता है। पिटाई करनी कौन सी बड़ी बात है? इसे घोड़ा बना के इसकी पीठ पे चड्ढी खा के दिखा, तब मानूंगा मैं तो। ले, अभी दिखाता हूँ। अब बोल। ठीक है, ठीक है भाईजान, मैं मान गया, मैं मान गया भाईजान। आप बहुत बड़े वो हो। हाँ जी, आप बहुत बड़े वो हो। हम जीते, आप हारे, अब आप जाओ। शेख जी, तुमने मैं चो पिटवाया हो तेल लगा के? मेरी तो काय ते लड़ाई भी ना तेल लगा के। इसलिए पिटवाया कि तुम आगे जाकर किसी से ये ना कहो, "शेख जी पिट गए।" तुम मेरी कहोगे, मैं तुम्हारी कह दूंगा, "लुक्का भी पिट गया।" दोनों बराबर हो गए, इसलिए पिटवा दिया भैया। हैं? वो अजनबी बार बार रपटने के लिए कह रहा था, मैं रपट के तो देखा ही नहीं। यूं कह रहा था, "रपट जा, रपट जा।" अब रपट के देख लूं। ई का कर रहे हो शेख जी तेल लगाए के? कुछ नहीं, समझदारी की बातें हैं ये, तेरी समझ में नहीं आएंगी। हाँ, चल तू अपना काम कर। हाँ, कर काम। ए, कमीना कहीं का, मारा तो मारा, फटवा भी गया। रे बेटा, मेरी मदद करो। बताओ अम्मा, का बात है तेल लगाए के? बेटा, मुझे जरा उठा दे, मुझसे उठा नहीं जाता। ठीक है अम्मा, ठीक है, अभी उठाते हैं। ओए लुक्के, चलो अम्मा की मदद करो। बस बेटा, अब मैं चली जाऊंगी। जैसे तुमने मुझे उठाया है, अल्लाह मियाँ तुम्हें उठा ले। आई? एक बात कहूँ? कहिए, क्या बात है? मैं सोच रहा था कि जैसे तुम मेरी फिल्म की हीरोइन बनोगी, वैसे ही। आगे बोलिए। मुझे शर्म आ रही है। ऐसी क्या बात है जो आप लड़कियों की तरह शर्मा रहे हो? कैसे कहूँ, मुझे तो बहुत शर्म आ रही है। शर्म को छोड़ो, यहाँ मेरे और आपके सिवा कोई नहीं है। जो भी कहना है कहिए, मैं सुन रही हूँ। जी, मैं कह रहा था, आप सचमुच में मेरी हीरोइन बन जाओ। अच्छा, तो ये बात है। इसमें हंसने की कौन सी बात है जी? अरे, आप तो बुरा मान गई, मैं कुछ सोच रही थी। तुम क्या सोच रही थी जी? मैं भी वही सोच रही थी जो आप कह रहे थे। मैं आज से बात पक्की समझूं? बिल्कुल, मगर तोहफा तो तुमने दिया नहीं। तोहफा? हाँ, तोहफा। कैसा तोहफा? कोई भी चीज, जैसे सोने की अंगूठी। अच्छा, अंगूठी वाला तोहफा। ठीक है, ठीक है, कल लाके दे दूंगा। सच्ची? मुच्ची। खुल्लम खुल्ला कर प्यार, ओ प्यार, हम डरे नहीं काई ते। खुल्लम खुल्ला कर प्यार, ओ प्यार, हम डरे नहीं काई ते, हम डरे नहीं काई ते, हम डरे नहीं काई ते। बाहों में ले ले यार, हो यार, हम डरे नहीं काई ते। बाहों में ले ले यार, हम डरे नहीं काई ते। प्यारी एक पल चैन नहीं है, कटते अब दिन रैन नहीं है। प्यारी एक पल चैन नहीं है, कटते अब दिन रैन नहीं है। तू कर ले, तू कर ले, तू कर ले मेरा एतबार, एतबार, हम डरे नहीं काई ते। बाहों में ले ले यार, हो यार, हम डरे नहीं काई ते। ख्वाबों में मेरे तुम आते हो, आँख खुले जब तड़पाते हो। ख्वाबों में मेरे तुम आते हो, आँख खुले जब तड़पाते हो। सुन ले, तू सुन ले, तू सुन ले मेरे दिलदार, दिलदार, हम डरे नहीं काई ते। खुल्लम खुल्ला कर प्यार, हाँ प्यार, हम डरे नहीं काई ते। सुशील तेरी मेरी यारी, जाने है ये दुनिया सारी। सुशील तेरी मेरी यारी, जाने है ये दुनिया सारी। छाई है, छाई है, छाई है बसंत बहार, ओ बहार, हम डरे नहीं काई ते। खुल्लम खुल्ला कर प्यार, अरी प्यार, हम डरे नहीं काई ते। लुक्का जी, वो कौन सा दिन होगा जब मैं और तुम दोनों बाहों में बाहें डालकर गाना गाएंगे? कब हमारी फिल्म शुरू होगी? जल्दी फिल्म शुरू कर दो। कहानी पूरी लिख जान दो, तभी तो फिल्म शुरू होगी तेल लगाए के। ना जाने कौन सा मरा वो कछुए की चाल से कहानी लिख रहा है। मोए ना पतो, शेख जी जाने वाए तेल लगा के। खैर जाने दो, एक बात कहूँ? हाँ, बता का बात है तेल लगाए के? मैं फिल्म में आपकी हीरोइनी बनूंगी या? मैंने तो तुम्हें अपनी जिंदगी की हीरोइन बनाने को फैसलो कर लियो तेल लगाए के। तो फिर आज तक बताया क्यों नहीं? मोए डर लगे तुमते, कहीं तुम नाराज ना है जाओ तेल लगाए के। भला मैं क्यों नाराज होती? मैंने तो पहली बार जब आपको देखा था, तभी से आपको प्यार करने लगी थी। क्या आप भी? हाँ जी, हाँ जी, बहुत ज्यादा तेल लगाए के। लेकिन एक बात आपको मेरी माननी पड़ेगी। बताओ जी, बताओ, मैं तो तुम्हारी सगरी बात मानूंगा। किसी को भी हमारे प्यार के बारे में पता नहीं चलना चाहिए। क्यों जी? नजर लग जाती है। जमाना दुश्मन है प्यार का, प्यार करने वालों का। ई तो ठीक कह रही हो। जब हमारी फिल्म बनकर हिट हो जाएगी, तब राज खोलेंगे। हाँ, जब तक राज को राज रहने दो तेल लगाए के। अभी किसी को मत बताना, शेख जी को भी नहीं। कहीं ऐसा ना हो शेख जी हमारे प्यार से जल जाएं और इसी जलन की वजह से फिल्म बनाने का इरादा छोड़ दें। क्योंकि मुझे ऐसा लगा। कैसो लग्यो तुम्हें? तुम मोए बताओ। कल ही की बात है, मैं शेख जी से मिली थी। दरअसल मिलने तो मैं आपको गई थी। हाँ। आप वहाँ मिले नहीं। शेख जी कह रहे थे। का कह रहे शेख जी? यही, मैं उनकी हीरोइन बन जाऊं, उनके साथ रहूं, तो वो मुझे सोने की अंगूठी लाकर देंगे। हैं? सोने की अंगूठी? हाँ, सोने की अंगूठी। पर मैंने तो मना कर दिया, मुझे नहीं चाहिए अंगूठी वंगूठी। भला मैं उनसे क्यों लूं? अगर आप लाकर देंगे तो खुशी से रख लूंगी। ठीक कर्यो, जब मैं हूँ दूसरे ते लेने का जरूरत है तेल लगाए की। आप मुझे लाकर देंगे सोने की अंगूठी? हाँ, हाँ, जरूर लाके दूंगो, लेकिन अंगूठी नहीं, सोने का हार दूंगो। सोने का हार? नहीं, नहीं, अंगूठी ही ठीक रहेगी, हार तो महंगा आएगा। तो का हुयो, मैं अपनी जानू के लिए हार ही लाऊंगो, और जो भी चाहिए मोए बता दीजो, मैं सब चीज लाए के दूंगो, काई दूसरे ते मत कीजो। आप कितने अच्छे हैं। मुझे अपनी मंजिल नजदीक आती दिखाई दे रही है। यार शेख, और कितना इंतजार करवाएगा? इंतजार? भाई, कैसा इंतजार? यारों से होशियारी, मैं तेरी फिल्म की बात कर रहा हूँ। कब बना रहा है? फिल्म? फिल्म का तुझसे क्या मतलब है भाई? मतलब यानी? अबे, मतलब ना होता तो मैं यहाँ आता ही क्यों? साफ साफ बताओ, हमारी समझ में तुम्हारी बात ना आ रही। साफ साफ क्या? तुम लोग फिल्म बना रहे हो, मुझे किसी ने बताया था। तो तुझे क्या लेना देना फिल्म से? मुझे क्या लेना देना? अबे, मुझे भी तो फिल्म में काम करना है, क्या मुझे रोल नहीं देगा? रोल? फिल्म में? अबे, खिसक गया है क्या? इसी चक्कर में अपने आधे मर्द बेटे के साथ यहाँ टिका है, हैं? और नहीं तो क्या, अपनी ही तो फिल्म है। अरे, यारों की चीज, अपनी चीज। फ्री में? अच्छो, एक बात बता, तू हमारी फिल्म में बनेगो कहा? ख्वाहिश तो हीरो बनने की है, बस एक चांस दे दो। सुन लिया भाईजान, सुन लिया, ये भी हीरो बनेगा। बना दे तो यार हीरो। यहाँ तो जो आवे हीरो बनने को ही आवे, पता ना शिकारपुर के समझ राखे का तेल लगाए के। हाँ, जिसे भी देखो हीरो बनेगा। अबे, कभी अपनी शक्ल भी देखी है आईने में? हीरो बनूंगा, मुंह उठाया चल दिए। अरे भाई, शक्ल पे मत जाओ, हुनर देखो, हुनर। हाँ, हाँ, देखो तुम्हारा हुनर, रोज देखे। हाय मियाँ, आप ये कैसी बातें कर रहे हो? मैं तो इतनी दूर से आपके साथ काम करने के लिए आई थी और आप दिल तोड़ने वाली बातें कर रहे हैं। एक बार मुझे पर्दे पर आने दो, फिर देखना। हाँ, फिर देखना मेरा कमाल। हाँ, मेरा बेटा सही कह रहा है, बस एक चांस दे दो। अबे चुप, दिखाई दे रहा है तुम्हारा करतब। एक करतब तुमने भी किया था, अब एक करतब ये दिखाएगा। चलो निकलो यहाँ से, निकलो, निकलो, निकल जाओ। आप हमें एक चांस तो दे दो, फिर देखना। हाँ, अरे देकर तो देखो एक चांस। हाय हाय, एक चांस दे दो। देख रहे हो बहन जी ने, एक दूर ते समझाओ। शेख जी, इन्हें यहाँ ते टरकाओ, कहीं ऐसो ना होए इनके चक्कर में हमारे लत्ता फट जाए तेल लगाए के। देख बे शेख, या तो हमें काम दे दे, वरना। वरना, वरना कहा करेगो भाई तू तेल लगाए के? कुछ नहीं, मैं क्या करूंगा, वरना हम वापस चले जाएंगे, और क्या करेंगे? याही में भलाई है, सब दुनिया जाने हमें, हम कैसे हैं तेल लगाए के। हाँ, ये ठीक कह रहा है, बिल्कुल ठीक कह रहा है। तेरे लिए यही ठीक है। चल अब जल्दी से रपट जा, रपट ले यहाँ से। हाँ, नहीं तो इतना रपटाऊंगा, इतना रपटाऊंगा कि आगे पूरी जिंदगी इसी नाम के साथ बितानी पड़ेगी। लोग तुझे रपट जा ही कहेंगे। हाँ। चलो, अच्छो हुओ, वरना बुराई के संग तो मैं बदनाम है जातो तेल लगाए के। ये लो, मैं तुम्हारे लिए अंगूठी लाया हूँ। नहीं शेख जी, मैं अंगूठी नहीं लूंगी। क्यों? तुमने ही तो कहा था प्यार का तोहफा अंगूठी होती है। हाँ, कहा तो था, मगर अब मैं अंगूठी नहीं ले सकती। अरे, 2 दिन में ही क्या बीजरी पड़ गई? अभी 2 दिन पहले ही तो तुमने अंगूठी मांगी थी मुझसे, अब मैं लाया हूँ, ले लो। अब ले नहीं रही हैं। कहीं ये लुक्का से तो नहीं मिली? कहीं ऐसा तो नहीं किसी ने बहका दिया हो? तुम लुक्के से मिली थी क्या? बोलो। हाँ, वो मिले थे मुझे। जभी तो मैं कहूँ, क्या कह रहा था मैं? वो मुझे अपनी हीरोइन बनाने की बात कर रहे थे और और? और क्या कह रहा था, बताओ। और वो मेरे लिए हार, सोने का हार लाने के लिए कह रहे थे। हार? वो हार लाएगा? हैं? हार लाएगा वो? तो मैं तुम्हारे लिए कार लाऊंगा। हाँ, कार लाऊंगा, मगर तुम मेरी ही रहना। लुक्के के पास है ही क्या? हाँ, क्या है उसके पास? कड़का है, कड़का। अगर चाहूं तो एक पैसा भी ना दूं उसे। हाँ, हरामखोर, मेरी ही लाइन काट रहा है। लेकिन तुम उसकी बातों में मत आना। हाँ, उसकी बातों में मत आना। ये दुनिया बहुत स्याणी है, स्याणी। तुम्हारे जैसी भोली भाली लड़कियों को बहकाने वाले बहुत मिल जाएंगे। तुम किसी की बात पर भरोसा मत करना। जो भी बात हो, मुझे कहना, ठीक है? मुझसे कह देना। जब तक तुम्हें मेरी असलियत का पता चलेगा, तब तक बहुत देर हो चुकी होगी, जब तक चिड़िया फुर्र हो जाएगी। क्या सोच रही हो? मैं? नहीं, कुछ नहीं। कहीं तुम ये तो नहीं सोच रही कि मैं झूठ बोल रहा हूँ? नहीं, ऐसी कोई बात नहीं है। चलो दिखाऊं, दिखाऊं मेरे पास कितना पैसा है? हाँ, मेरे पास कई किलो रुपए हैं। हाँ। रुपए किलो में? और नहीं तो क्या, कम से कम 5-6 किलो रुपए हैं हमारे पास। 5-6 किलो? हाँ। इतने नहीं होंगे। चलो मेरे साथ, चलो, मैं दिखाता हूँ अभी कितना पैसा है और कहाँ रखा है। चलो मेरे साथ, अभी दिखाता हूँ मैं। चलो। देखो कितना पैसा है। अब ये सारा पैसा मेरा है। इस दिन का मुझे कब से इंतजार था। शेख जी, शेख जी, मैं आज के बाद किसी की तरफ नहीं देखूंगी सिवाय आपके। मेरे लिए तो बस आप ही सब कुछ हो। रे मैं तो गाऊं गीत मिलन के, लड्डू बांटूं आज चलन के, सबको दावत दे दंगो। मैं तेरो और तू मेरी दुनिया ते कह दंगो। मैं तेरो और तू मेरी दुनिया ते कह दंगो। मैं तो रहूं तुम्हारे साथ, सेवा करूं तेरी दिन रात, मौज हम खूब करेंगे जी। चाहे कहे जमाना कुछ भी नहीं डरेंगे जी। चाहे कहे जमाना कुछ भी नहीं डरेंगे जी। रे मंदी मंदी तू मुस्कावे, तेरी हंसी समझ ना आवे, दिल में सोच रही कुछ और। मोए लगे है तेरे मन में कहीं पे बैठो चोर, मोए लगे है तेरे मन में कहीं पे बैठो चोर। ऐसो क्यों सोचे मेरे साजन, मैं तो आऊंगी तेरे आंगन, दुल्हन बनूं तुम्हारी जी। रहूंगी बनके मैं तो तेरे मन की प्यारी जी। रहूंगी बनके मैं तो तेरे मन की प्यारी जी। रे जल्दी बन मेरी घरबारी, तोकू लाऊं लहंगा सारी, रूप तेरो सबसे न्यारो है। सास कहेगी मेरो जमाई कितनो प्यारो है, सास कहेगी मेरो जमाई कितनो प्यारो है। जल्दी लेके आ बारात, फिर मैं रहूं तुम्हारे साथ, धूम हम खूब मचावेंगे। दिल्ली जाके सोनोटेक में फिल्म बनाएंगे, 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 दिल्ली जाके सोनोटेक में फिल्म बनाएंगे। देख भाई लुक्के, आज फैसला करना है। तू भी सच सच बता और मैं भी सच सच बताऊंगा। हाँ, आज फैसला कर ले भाई। का बात है शेख जी, काय को फैसला करोगे तेल लगाए के? हीरोइन का, हीरोइन का, हाँ, हीरोइन का फैसला करना है। फिल्म की जो हीरोइन है, हाँ? वो मेरी हीरोइन है, मेरी। वो मुझे चाहती है, मुझे। ना, वो मोए चाहवे तेल लगाए के। नहीं, मुझे। बात मानो शेख जी, बात मानो। वो मोए चाहवे, वाने मोते खुद कही। वो मोते प्यार करे तेल लगाए के। हैं? उसने मुझसे भी कहा, हाँ, मुझसे भी कहा उसने, मैं तुमसे प्यार करती हूँ। शेख जी, कहीं ऐसो तो ना है, वो हम दोनों को पागल बना रही हो। तुमते भी कह दी वाने और मोते भी कह दी। मोए तो ऐसो लगे, वो दोनों को उल्लू बना रही है तेल लगाए के। बिल्कुल, बिल्कुल ठीक, तेरी बात सही है। हाँ, बिल्कुल सही है तेरी बात। उसने मुझे तेरी बात भी बताई। हाँ, सारी बात बताई। अच्छा? तू उसे सोने का हार लाकर दे रहा था ना? तुम भी तो अंगूठी दे रहे शेख जी भाई। अबे अंगूठी तो वो ले गई। हैं? हाँ, और वो ये भी देख गई कि हमारा सारा पैसा कहाँ रखा है। शेख जी, हम लुट गए। जल्दी देखो, कहीं ऐसो ना हो रुपया हाथ ते निकल जाए। उसका अता पता है क्या? मोए का मालूम, मैंने तो बस शकल देखी है तेल लगाए की। अब क्या करें? पुलिस में रपट लिखा दें? हाँ, हाँ, क्यों ना, ताकि पुलिस हमें पकड़ ले। वहाँ हमारे नाम की रपट पहले ते ही लिखी हुई है। पैसा का हमारे बाप को, हमने पब्लिक पे ते लूटो, वो हम ते लूट गयो तेल लगाई के। अब करेंगे क्या हम? भीख मांगेंगे, और का करेंगे? अब तो खाने को भी ना बचो तेल लगाई के। अपबीती मैं आज सुनाऊं, फंस गए नए पवारे में, हम लुट गए चौरे पारे में। हाँ, अपबीती मैं आज सुनाऊं, फंस गए नए पवारे में, हम लुट गए चौरे पारे में। हम लुट गए चौरे पारे में, हम लुट गए चौरे पारे में। एक दफ्तर हमने खोल्यो हो, एक दफ्तर हमने खोल्यो हो, एक दफ्तर हमने खोल्यो हो। फिर नोट देख मन डोल्यो हो, फिर नोट देख मन डोल्यो हो। रुपयन को वजन फिर तोल्यो हो। आज घूम रह्यो गलिहारे में, लुट गए हम चौरे पारे में। अपबीती मैं तुम्हें सुनाऊं, फंस गए नए पवारे में, हम लुट गए चौरे पारे में। हम लुट गए चौरे पारे में, हम लुट गए चौरे पारे में। भाई फिल्म बनाए रहे हम गोरी, भाई फिल्म बनाए रहे हम गोरी, भाई फिल्म बनाए रहे हम गोरी। लिख गई कहानी रही थोरी, लिख गई कहानी रही थोरी। धोखो दे गई एक छोरी, गई चूना लगा उजारे में, लुट गए हम चौरे पारे में। अपबीती मैं आज सुनाऊं, फंस गए नए पवारे में, हम लुट गए चौरे पारे में। हम लुट गए चौरे पारे में, हम लुट गए चौरे कुछ ना कुछ तो करना ही पड़ेगा, नहीं तो भूखे मर जाएंगे। ऐसा करते हैं, गांव चलते हैं, खेती कर लेंगे। खेती? जमीन है तुम पे तेल लगाए के? अबे बावले, हमारे देश में जंगल ही जंगल हैं, कहीं भी जंगल में जाके खेती शुरू कर देंगे। ठीक है, जैसो तुम समझो तेल लगाए के। यार लुक्के, अगर बारिश नहीं आई तो हमारी फसल सूख जाएगी। होएगी शेख जी, होएगी। कबहू ना कबहू तो बारिश जरूर होएगी। कभी ना कभी। अबे पानी तो अब चाहिए और तू कह रहा है। अलख निरंजन। बच्चा, कैसे उदास हो? बाबा, बारिश नहीं हो रही, फसल सूख रही है, उदास ना हों तो क्या करें? बाबा, आप ही बता दो, बारिश कब आएगी? पहले कुछ खाने को ला बच्चा, फिर बताता हूँ। अभी तो भूख के मारे दम निकला जा रहा है। लुक्का, लुक्का। हाँ। जल्दी बाबा के खाने के लिए इंतजाम कर। चल, खाने के लिए लेके आ। अगर बाबा भूख से मर गए तो फिर हमें कौन बताएगा कि बारिश कब होगी? यहाँ तो कोई मौसम विभाग का दफ्तर भी नहीं है। अच्छा, अभी जा रहा हूँ भैया। बच्चा, एक दो दिन में कोई बादली आएगी और बरस जाएगी। बच्चा, अब हम चलते हैं। सुना, सुना तूने? अब कोई चिंता नहीं है। बाबा ने कह दिया, बादली जरूर आएगी, जरूर। बादली! बादली! आ, जल्दी आ, कैसा खेत में ही बैठी रहेगी? हैं? बादली? बादली बड़ी जल्दी आ गई। बाबा तो एक दो दिन की कह रहे थे। चलो देखते हैं, चलो। अबे पकड़ इसे, पकड़ इसको, पकड़। ऐसे नहीं, ऐसे नहीं, हमारे खेत में पानी पानी कर दे। अरे घोटून घोटून जल होना चाहिए, छिड़काव ते काम ना चलेगो तेल लगाए के। शेख जी, ऐसो का कह दियो हमने? हैं? समझ में ना आयो। बखत खराब है, बखत खराब। मैं तो सोच रहा हूँ अपने घर को वापस चला जाऊं, अम्मा मारेगी मोए। अरे का बात है मारेगी, प्यार भी तो करेगी मोते। मुझे छोड़कर, हैं? मुझे छोड़कर जाएगा तू, हैं? शेख जी, ये बात ना है। और कैसी बात है? कैसी बात है, ये बात ना है तो? जब जहाज डूबता है ना, चूहे पहले कूद जाते हैं। जा, जा, तू भी जा, जा, चला जा तू भी। हाँ? शेख जी, मेरो ई मतलब ना है तेल लगाए के। और कैसा मतलब है? चलो, छोड़ो इन बातन ने। कोई किस्सा सुनाओ शेख जी। किस्सा? अच्छा, किस्सा सुनाऊं? कैसा सुनाऊं? अच्छो सो सुना दो कोई किस्सा। सुन तो फिर। सुनाओ शेख जी। बात तो पुरानी है, जब हमारे पास एक गधा था, गधा। गधा? का पहले धोबी है तुम? पूरी बात सुन। सुनाओ। हमारे पास एक गधा था, गधा। अच्छो? हाँ, बड़ा ही सुंदर गधा था। अच्छो? हाँ जी, जब मैं उसके ऊपर बैठकर घर से निकलता था ना, सारे गांव की लड़कियां मुझे देखती थीं। तुम्हें देखी शेख जी? हाँ जी। अच्छो? हाँ, कहती थीं, "शेख जी, शेख जी, हमें भी सवारी करा दो।" पर मैं सबको मना कर देता था। बड़ा ही होशियार गधा था हमारा। आपकी तरह। बात मत काट। अब गधा पे ते उतर जाओ और किस्सा सुनाओ, या पूरी किस्सा है गधा पे ही ले जाओगे? अबे किस्सा ही गधे का है। इसे छोड़ दूंगा तो बताऊंगा क्या? फिर गधा को का हुयो? होना क्या था, एक दिन घास चरने गया। गधा घास ही चरे और का हलवा पूरी खावे? उन्हें कौन बुलावे हलवा पूरी खवावे को? मेरा गधा ऐसा वैसा नहीं था जो तेरे जैसों के यहाँ दावत पे जाता। अच्छो, आगे सुनाओ। हाँ, तो मैं कहाँ था? यहीं हो 2 घंटा ते। मेरा मतलब था, हाँ, याद आया। रात को जब वो वापस नहीं आया तो मुझे चिंता हुई। ठीक। मैं उसे ढूंढने के लिए घर से निकला। रात में? हाँ जी। फिर? फिर क्या, मुझे सांय सांय की आवाज सुनाई दी। अच्छो। मैंने चारों तरफ नजर घुमाई। हाँ, चारों तरफ नजर घुमाई तो मैंने क्या देखा? का देखो शेख जी? एक रायफल की गोली। रायफल की गोली? हाँ जी, रायफल की गोली सड़क पे जाती हुई मुझे दिखाई दी। फिर का हुयो? फिर क्या, मैं उसे देखता रहा। आगे थोड़ी दूरी पर एक बम्बा था। अच्छा। हाँ, अब गोली बम्बे की पटरी पर मुड़ गई। गोली? हाँ जी। पटरी पे मुड़ गई? बिल्कुल मुड़ गई जी। अच्छो। मैं देखता रहा गोली को। अब गोली बम्बे की पटरी पटरी चलने लगी। फिर शेख जी? फिर क्या, आगे चलकर पटरी से एक रास्ता उतर रहा है। अच्छो। हाँ, अब गोली रास्ते पर उतर गई। और उसी रास्ते पर मैं अपने गधे को ढूंढने जा रहा था। हाँ, अब गोली मुझे सामने से आती दिखाई दी। अच्छो। हाँ जी, जब गोली मेरे पास आ गई, बराबर में एक ट्यूबवेल था, मैं उसके अंदर चला गया। फिर का हुयो शेख जी? फिर क्या, मैंने थोड़ी देर बाद बाहर झांक कर देखा तो गोली ट्यूबवेल के चारों तरफ चक्कर काट रही थी। फिर शेख जी? फिर क्या भैया, सुबह के 4 बजे गई है, तब मैं निकला और घर लौटा। ई बड़े, ऊ वारे ना हैं जो ठेली पे बिके। इनके बारे में तो सोचनो पड़ेगो तेल लगाए के। क्यों बे लुक्के, हो गई ना बोलती बंद या कुछ बाकी है? बोलती तो तुम्हारी बंद होएगी शेख जी, अबई मैंने तो कछु बतायो भी ना है। यानी कुछ है, बता उसे भी। सुनो तो, जब की बात है, जब मेरी नई नई शादी भई। बे सबकी नई नई शादी होती है, कभी सुना है फलां आदमी या फलां औरत की पुरानी शादी हुई है? जब भी बात करेगा, उल्टी ही बात करेगा। शेख जी, बीच में मत टोको। ठीक है जी, ठीक है, नहीं टोकेंगे। हमारे घर के बराबर में एक हमारी अमरूदन की बगिया ही। अच्छा। हाँ, एक टोकरी अमरूद तोड़ के घर लाई। ठीक। मैंने एक छोटो सो अमरूद उठायो और खानो शुरू कर दियो। अब मेरे दिमाग में आई, ले खेतन माई टहरिया, मैं घर ते चल दियो अमरूद खातो खातो। हमारे खेत गाम ते 2 किलोमीटर दूर है। अच्छा। हाँ, मैं अमरूद खातो खातो खेत पे पहुंच गयो। मेरो तो मुंह भी दुखन लग्यो। दुख गो होगो जी। वहाँ राणा जी मिल गए, कहन लगे, "का खा रहे हो?" मैं बोल्यो, "अमरूद, तुम खा लो।" ठीक कही। फिर मैंने का कर्यो, सुन रहे हो? हाँ, बिल्कुल सुन रहा हूँ। ट्यूबवेल में ते गंडसा लियो और काट के दे दियो। राणा जी अपने गाम को चले गए, मैं अमरूद खातो खातो अपने गाम को आगो। बहुत ठीक। मुंह बुरी तरह दुखन लग्यो। हार के मैंने अमरूद माँ को दे दियो। ले आए रख दे, मुंह पे ना खबरो। अमरूद भी ठीक ही था। नाए तो सबते छोटो हो। फिर का होया, सुन लो। बताओ। हमारो सारा आ गयो। अम्मा कहन लगी, "भैया, ई जाएगो, याकू अमरूद।" मैंने सोची, नयो चौंदा हूँ। अरे मेरो धर्यो है, भाई ये खा लेगो। ठीक सोची। मैंने अमरूद उठाए के साली को दे दियो। ठीक किया जी। अब समझो शेख जी, बीज बुब गए जान को। कैसे भाईजान? हमारो सारो अमरूद खातो खातो अपने गाम में पहुंच गयो। पर अमरूद खत्म ना हुयो। फिर? फिर का? हमारे ससुर साहब ने अमरूद काट काट के, काट काट के पूरे गाम में बंटवायो। और जो बचो जमना में फिकवा दियो। भाईजान, अमरूद था या कुछ और? अजी अमरूद हो, हमारी बगिया को, और वो भी छोटो सो। अच्छा जी। हाँ। फिर का होयो? फिर का भैया, अमरूद पानी पी के फूल गयो। और भैया, पानी की हिलोरन ते लुढ़क लुढ़क के, लुढ़क लुढ़क के, लुढ़क लुढ़क के मथुरा वाले पुर में जा अटक्यो। ठीक। हाँ। अब भैया, जमना को पानी रुक गयो। अच्छा। हाँ, जमना चढ़ गई और मथुरा में पानी घुस गयो। अब तो भैया हाहाकार मच गयो। मच तो ही। देख लो, फिर का करो? सरकार ने क्रेन मंगवाई और डंफल मंगवाए। अच्छा। अमरूद काट काट के, काट काट के, काट काट के समुद्र में फिकवायो। फिर का होयो जी? फिर का, सरकार ने पतो लगा के हम पे नोटिस भेज दियो, या बगिया खत्म करो। अब के तो माफ कर रहे हैं, अगर आगे ते ऐसे फल बाजार में पाए गए तो 5 साल की सजा और जुर्माना अलग ते होगो। बहुत अच्छे जी। कैसी लगी?